नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है एक बार फिर से मोर यूट्यूब चैनल पूजा साहू व्लॉग वीडियो में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। मैं भी एकदम बढ़िया हूँ। तो आज हरे जन्माष्टमी संगवारी हो, तो जन्माष्टमी के आप सब्बो संगवारी मन ला ढेर सारी शुभकामनाएं, है ना। कौन कौन अपन बच्चा ले साल कृष्ण बनाए हो, कमेंट करके बताओ। मोर बेटा ल तो नहीं बनाए हो संगवारी हो इस साल में है कृष्ण। और हमर यहाँ बनत हे आज जन्माष्टमी स्पेशल बने हे, आप मन ला दिखाथों। और मम्मी बना डले संगवारी हो एती सूजी के हलवा और जम्मो डले हे और मस्त खोबरा डाल के जमा हे संगवारी हो एक ना माँ हा। ओकर बाद नेक्स्ट बन दिखात हूँ आप मन ला, सब्जी भी बन चुके हे एकन। और सब्जी में बने हे आज हमर यहाँ सेमी आलू भांटा के सब्जी। एही साइड माँ हा पानी गरम करत हे चुक्कू भैया बर, काबर कि चुक्कू भैया गरम पानी पीथे, है ना। और पापा ड्यूटी जाही करके पापा के लिए चावल चढ़ाए हन हमन ह एकन। काबर कि पापा बोलथे संगवारी हो, ड्यूटी जाही तो भाई ह उपास हे, मोर जय भाई ह रहिथे यहाँ उपास। मतलब पहली ना संगवारी मोर शादी नहीं होय रहिस ना, त मैं ह रहत रहे हूँ उपवास ला। ओकर बाद में शादी हो जब वहाँ गे हो ना, त मोर भाई ह बड़े वाले, मोर बाद वाले उपवास रहिथे, तो वो आज उपास हे और अभी अपन गे हे दुकान, है ना, तो आही ओकर बाद पूजा पाठ करही। तो पापा तो सब्जी चावल खा के चले जाही ड्यूटी। और अउ बनने वाला है हमर यहाँ पूड़ी, गुलगुल भजिया बनने वाला है। और मम्मी अभी नीचे में पानी भरत हे, पानी भरे के बाद में बनाही गुलगुल भजिया और पूड़ी ला, है ना। तो चलो बने रहो ब्लॉग वीडियो में संगवारी हो, मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। हर्षित बेटू आए। हर्षित, क्या कर रहे हो? हेलो बोलो संगवारी लोग को। क्या खेल रहे हो बेटा आप? स्लाइम से। संगवारी हो, ये मोर भतीजा हरे और ये एक झन मोर बेटा हरे, है ना, दोनों झन स्लाइम। तो संगवारी हो, मम्मी ह मोर ना पानी भर के आ गे तइसे लागथे मोला, तो दिखाथों आप मन ला मैं ह। देख, गुलगुल भजिया बर करंव का थोड़ा से, है का? सानही आटा, है ना, और मैं बनाहूँ अभी गुलगुल भजिया। तो चलो बने रहो आप मन ह मस्त ब्लॉग वीडियो में संगवारी हो। और आप मन के साइड मौसम कैसे तेल बताओ कमेंट करके। मिलथन आप मन से थोड़ा देर के बाद। गेहूं आटा के बढ़िया गुलगुल भजिया बनाही अभी माँ हा। और एती पूड़ी बर ना आटा सान डले हन संगवारी हो। और ओकर बाद भाई दुकान से आही ना, ओकर बाद भगवान जी नहलाबो, फिर पूजा उजा करबो, भोग लगाबो। अभी बनात हूँ मैं पूड़ी और माँ निकालत हे पूड़ी, है ना। और अभी बनाबो ओकर बाद गुलगुल भजिया जल्दी से संगवारी हो। पापा ह खाना खा के ड्यूटी जाए बर, फिर हमन ह करबो पूजा। का बनाबे माँ? पूड़ी रोटी, भजिया रोटी। तो जय नहीं खाए का भजिया? संगवारी हो, तो देखो फाइनली मैं ह बनाए चालू कर दे रहे गुलगुल भजिया। गुलगुल भजिया ना मस्त फूलत हे संगवारी हो, तो देखो का हो गे। तो संगवारी हो, गुलगुल भजिया बनत हे, साइड देखो मस्त पूड़ी फूल फूल के एकदम मस्त फूले फूले हे, माँ बना हे। और गुलगुल भजिया संगवारी हो मैं बनात हूँ, है ना। ओकर बाद ये हो जाई, तहन तैयारी करबो हमन ह पूजा के। ओकर बाद पूजा करबो, मस्त खाबो सूजी के हलवा, गुलगुल भजिया। ये देखो हमर गुलगुल भजिया कितना मस्त फूलत ना माँ। ठीक है, बढ़िया बनात रही मस्त। अच्छा बनत हो? हाँ। तोर संग नहीं बने अच्छा? हाँ, मोर संग नहीं बने। माँ ह पूरा करिया कर डरे संगवारी हो, देखो गुलगुल भजिया ला। लेकिन अच्छा बने, तेल गरम रहिस पूड़ी से, तेकर सेती होय ना हो। और तो नाती का करत हो? और संगवारी हो, आके वाले गाना सुने हो, आखिर आ ही गई विदाई की घड़ी वाला। त अब हमन सोचत हन संगवारी हो, हियांश ला भी काफी अच्छा लग गे, मतलब काफी ठीक हो चुके हो, हाँ। ठीक ठाक हे। तो अब यहाँ कहाँ रहिबो, काबर कि ना बच्चा के स्कूल अभी, काबर आगे मोर छुट्टी लेना हे संगवारी हो, मोर मतलब डिलीवरी के टाइम छुट्टी लेना हे, तेकर वजह से ना अभी बच्चा ठीक होत हे, तो अभी स्कूल वगैरह भेजना हे मोला, ऐसे करके अब सोचत हूँ घर जाहूँ करके। और बहुत हो गए, एक हफ्ता हो गए हमन ला आए यहाँ, तो अब घर जाए के बारी आ गया। माल एकदम सुन्ना लगही संगवारी हो, हमन घर चले जाबो त, है ना। कोई भी बेटी अपन मइके म आत होही त माँ ल भी अच्छा लगत होही, और माँ मन जब बेटी के ससुराल जात होही तो बेटी मन ला भी अच्छा लगत होही, जैसे मोला अच्छा लगत हे। आप मन ला दिखात हूँ, गुलगुल भजिया निकालत हूँ, देखो एकदम मस्त। काबर कि ना संगवारी हो, हमन हर साल अगहन गुरुवार में बनाथन। और ना ऐसे काबर होथे संगवारी हो कि कोई गोतियार खतम हो जाथे या घर में कोई खतम होथे, तो का आप मन के साइड भी, आप मन भी इसने त्योहार नहीं मानो का, कमेंट करके बताओ। काबर कि ना संगवारी हो, 4 साल पहली मोर दादी सास खतम होए रहिस ना, तेकर वजह से हमर यहाँ बोलथन कि जन्माष्टमी छोड़ दे हन, पूजा पाठ करथन और ये सिंघाड़ा वगैरह जो बनान ना पहली, वो सब चीज अब कुछ नहीं बनान, भोग वोग में मिठाई वगैरह बस लगा देथन, है ना। तो इसने काबर होथे मोर समझ नहीं आए, मतलब काकरो जायज त्योहार ला काबर छोड़ देथे। आप मन भी इसने करथो का, कमेंट करके बताओ। काबर मोर ससुराल में नहीं चले, हमन छोड़ दे हन, तेकर वजह से आज हमन सोचे रहे हन घर जाबो ऐसे करके, लेकिन नहीं गे हन घर, त्योहार है तो चलो आज बस यही मान लेथन ऐसे करके, कल चले जाबो संगवारी हो हमन ह घर। और अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो नवा संगवारी मन ह, जल्दी सब्सक्राइब कर लो, अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही। और ये वीडियो संगवारी हो कल मोर यूट्यूब में आ जाही, है ना? तो जल्दी से जाके सब्सक्राइब कर लो चैनल ला। और आप मन के घर का का बने रहिस तेल कमेंट करके बताहू, कौन कौन उपवास रहिथो। हमन तो छोड़ दिन में रहत रहे उपवास, लेकिन दादी सास खतम होइस ना, तो हमन उपवास ला भी छोड़ दे हमें। हाँ, चलो मिलथन थोड़ा देर के बाद। का करत हस माँ? लड्डू गोपाल ला नहात हँव अपन हिसाब ले। का का डाले हस? गंगा जल, मंदरस अउ मिश्री दाना, दही। तुलसी पत्ता कहाँ है वो? आई तुलसी पत्ता ऊपर में, डब्बा ऊपर माड़े हे। पगली। तो डालबो नहीं है, यही में डाल देबो। संगवारी हो, अब लड्डू गोपाल ला नहात हे, ओकर बाद ओकर आसन लगही मस्त। ओकर बाद मोर भाई आ जाही, तहन पूजा उजा करही, अउ एक झन लड्डू गोपाल ले दावत हे। लड्डू गोपाल की जय, कन्हैया लाल की, लड्डू गोपाल की जय, कन्हैया लाल। अरे भगवान जी नहा रहे हैं बेटा, दूध और दही से। आई दूध ला नहीं डाले हुए। पगली हस वो, देखा तो संगवारी हो, मोर माँ हा भुला गे, हर साल मोर भाई करथे, साल माँ ल करे ल पड़त संगवारी हो, भुला भुला करत माँ हा। संगवारी हो, तो देख सकथो, फाइनली हमर लड्डू गोपाल ह तैयार हो चुके हे। कन पूजा के तैयारी हो गे संगवारी हो, भाई भी आ गे हे। तो चलो पूजा करिए, एकर भोग बर ये देखो निकाल के रखे माँ हा, एती सूजी के हलवा है ना। तो अभी हूम हूम दिही अभी, ओकर बाद मिलथन। संगवारी हो, तो एकन जय ह हूम देत हे अभी, देखो, है ना। अब हमर पूजा पाठ चालू हो चुके हे, वो एकदम देरी हो गए, काबर कि अभी आइस हे दुकान ले भाई ह। कन्हैया लाल की, लड्डू गोपाल की, जय कन्हैया लाल की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। संगवारी हो, मोर माँ लेगत हमन मन बर खाना। संगवारी हो, त फाइनली हमर पूजा पाठ कंप्लीट हो चुके हे अउ हमन आ गेन ऊपर खाना खाए बर। एकदम भूख लगत हे, काबर बहुत ज़्यादा, मतलब रोज के अकॉर्डिंग आज बहुत ज़्यादा लेट हो गे, काबर पापा नाइट ड्यूटी जाथे ना संगवारी हो, त हमन सब झन एक साथ खाना खा डरथन। अउ आज बहुत ज़्यादा लेट हो गे हेवे, है ना। अउ ये देखो, माँ ह मोर बर ला हे प्रसाद में पूड़ी, गुलगुल भजिया, सूजी हलवा, और आज बने हमर घर सेमी आलू के सब्जी और गुलगुल भजिया ना संगवारी हो। मोला सुबह से मन रहिस खाए के, त मैं माँ ल बोले हूँ बनाए बर। देखो, हमर मन के थाली, और मोर भाई ह अभी खाए ल बैठ गे हेवे, है ना। त संगवारी हो, आशा करत हूँ मोर छोटे से ये व्लॉग वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही, अउ आप मन अपन मया दुलार दुहू ये वीडियो ला, है ना। ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करू। चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर दुहू। तो आज के वीडियो संगवारी हो यहीं समाप्त करत हूँ। अउ आप मन कैसे कैसे पूजा करे हो, कौन कौन उपवास रहिथो, कमेंट करके जरूर बताहू। और हमन अभी भूख लगत एकदम, अब खाना खाने वाला हन। तो चलो मिलबो एक नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।